दाई के हाथ तै मैं अपणा गृह प्रवेश करवाऊंगी। मधु, या मेरी माँ है, ओड़ जोड़ पाळ पोस के इसनै करया हूँ मैं। के कहण लाग रही है तू? गलत के कहूँ हूँ? सही कहूँ हूँ मैं। घर की नौकराणी है या, अर जै इसनै पाळ पोस कै बड्डे करे हो तो उस चीज की तनखा ली है, फ्री में काम ना करया। ठीक है बेटा, मैं माँ थोड़ा ना हूँ, मैं तो नौकराणी हूँ। अर तू पाळ पोस के मन्नै बड्डा करया है, तो उसकी कीमत भी तो मन्नै ली है। ठीक हो गया, आज बहू राणी नै मेरे ती मेरी औकात दिखा दी कि मैं अड़ै नौकरानी हूँ, नौकरानी हूँ। क्यों माँ, सब कुछ तेरा ही तो है, अर सब तै फालतू मेरे ऊपर तेरा हक है। अर रही तेरी बात, हाँ मान लिया मधु मन्नै तेरे तै प्यार करया है, तो इसका मतलब यो थोड़ी ना कि तू मेरी माँ नै जो मुंह म्ह आई बकेगी। हाँ रे, तू तो नू कहता है संस्कारी सै, इसके माँ बाप नै संस्कार दे राखे इस ती, ये दे राखे के इसनै बड़े छोटे की शर्म ए कोनी। तो बाबू मन्नै के बेरा था? चलो सही होया, भगवान जो करया करै अच्छा खातर करया करै। जो पहले दिन इसनै अपणे रंग दिखा दिए, दिखण लाग रहा मन्नै। अर सौ बातां की एक बात, हो रहा फैसला, अपणे घर कै नै हो ले। मन्नै राखणी ए नी बाबू या। चाचा किनू, गाड़ी ले अर इसनै छोड़ कै आ। पुष्पा, सही कहण लाग रहा यो। हमनै आज तक यो महसूस कोनी होया कि तू इस घर की नौकर सै अर इसनै आंदे तेरी औकात दिखा दी। तू जाणते ही ठीक करण लाग रहा है। ना, ना, मेरी वजह तै बेटा इतना बड्डा फैसला क्यों लेण लाग रहा है? क्यों अपणी बसी बसाई जिंदगी में आग लगाओ बेटा? नया नया तो थारा ब्याह होया है, अर गांव वाले के कहेंगे कि एक दाई खातर इतना बड्डा फैसला ले लिया छोरे नै। आपका बड़कपन है जो मेरे ती यो इतना बड्डा दर्जा दे रखा है कि मैं इस घर में नौकरानी कोन्या, इसकी माँ बन के रह रही हूँ। बेटा, हाथ जोड़ूं, भीतर आ जाओ। तन्नै तो किसे नाटक कंपनी में भर्ती होणा चाहिए। देख किस तरह खेल खेलण लाग रही है, पूरा कुणबा अपणी मुट्ठी में कर राख्या है। मधु, तेरे तै बता दी नै, समझ में ना आंदी तेरे। ना, शौकी, गलती मानूं मैं अपणी। क्यां की गलती? तेरे ती मन्नै कही है ना, या मेरी माँ है। अर माँ, बार बार अपणा आपनै क्यों इतना छोटा महसूस करवाण लाग रही है? या खुद मान कै राजी नी, इब भी उल्टी सीधी बोलै है। कोई ना, गलती होगी मेरे पै। कोई बात ना। इस गलती की माफी मांगणी पड़ेगी। अर इस घर में जब एंट्री होगी, जब तू मेरी माँ के पाँव पकड़ेगी। बेटा। आगी समझ में? इसकी कोई जरूरत कोनी है। पाँव पकड़ ले। अच्छे भले राजी खुशी आए थे, पर आड़ै आंदे बेरा ना के हो गया। बस कर बेटा, जब बहू राणी नै अपणी गलती मान ली, तो क्यों छो में हो रहा है? शांत हो जा, चलो भीतर। माँ, बात गलती की ना गलती की तो है ही नहीं। थोड़ा पैदल चल। कोई ना। पर इब आगे ध्यान राखिए, या बात कद्दे भी अपणे दिमाग में अर जुबान पे लेके मत आजिए। इम्ह चाट गेर दे, भैंस नै खोल ल्याऊं, बांध दूं। हाँ तो बांध दियो, डट जाओ, गेरूं। गोड्डा सत लकड़ रहा मेरा तो। गोड्डा सत लकड़ रहा, के बात, आसंग कोनी? आसंग के करेगी? एक बात बताऊं, मेरे तो दिमाग में कई ढाल की बात चालै है। कई ढाल की बात चालै है, के हो गया? कौन ने तू किसा भाई है रे? आज थारे घर में छोरी विदा हुई यार, तू इस तरह करण लाग रहा जणू तो कुछ होया ही ना हो। छोरी विदा हुई है तो दुनिया करे है बालकां नै विदा तो, अर मेरी भाण विदा हुई है, ठीक सै, इब अपणा बसाओ, रहो सोणी ढाल। दुनिया नू ना करती, जुकर हमने म्हारी छोरी विदा करी है, तो हमने दाऊ बेरा है। अरे ये पसंद की शादी नू डर लाग्या करे, के बेरा आगे चालेंगी कि ना चालेंगी। अर घर कुणबे का भी तो ना बेरा ना स्याणा, किसे आदमी है, किसे विचारां के हैं। अर ये घणे रुपये आले तो मन्ने भी डर लाग्या करे। के बात? किमे तावली समझ में आगी, हैं? तेरे दिमाग का कोनी बेरा पाटदा। किसे टाइम तो किमे बतलाओ, किसे टाइम किमे बतलाओ है। इब तन्ने चिंता होण लागी। हाँ, चिंता तो होवेगी। आज जद थारी माँ होती तो मन्ने क्यां नै चिंता करनी थी? कि माँ तो, भाभी तो, जो भी हूँ, मैं ही तो हूँ उसकी। अच्छा, चिंता तो मन्ने भी करी थी, खूब नाट्या था पहली। अरे मखा ये लव मैरिज ना चाल्या रे, लव मैरिज ना चाल्या रे, ये कोई फायदा कोनी, काल नै थू थू हो जाएगी। तो उसमें भी नाटण में म्हारी ए मर थी, तड़के सारी जिंदगी का उलाहना हो जाता। छोरी नू कहती, अक लेर में तो डोब दी, इब कम तै कम नू तो है अक ब्याह उसकी पसंद का है। अरे इब काल नै दुख हो गया जिब रे। मरे तो ना हो तम। बस। संभाल तो ल्योगी। बात वे आएगी। अरे ठीक सै। भाग होया करे, लव मैरिज, अरेंज मैरिज कदे रिश्ते ना टिकाया करे। फिर क्यों भड़क ले रही है? दिमाग पे खुद ए जोर दे रही है, खुद। रोई थी, मखा गेल जाके सारा सौदा देख आओ। जो चले जांदे 2 घंटे में तेरा के बिगड़ जाता? ओ, बालक सूं मैं, हैं? ओ, भाण के गेली जाया करे। अपने बालक की सोचनी हो तो बालक बड्डा नहीं देख्या जाया करता। घर बार तो मैं देख्या, सारी चीज ठीक सै, नौकर चाकर काम करे, न्यू तो अगले का, और वो अगले की सोच सै किस तरह रहे, किस तरह नहीं। हाँ बस, न्यू ए तो भाण नै रट्टी पकड़ राखी थी। छोरा रपियां आला सै, भाभी छोरा सब किम कर रहा है, भाभी छोरे के तो बिजनेस चाले हैं, और न्यू ए रट्टी पकड़ ली तमने। अगला के तो नौकर चाकर है, धन्ने के फूकांगे, माणस किसे हैं, वो पूछना चाह रही हूँ मैं। माणसां का तो मैं बढ़ के तो किसे का देख्या कोन्या जा, और तेरी नणद ने देख राखे थे, वो माणस किसे हैं, किसे नहीं, वो छोरा उसने पसंद कर राख्या था। दो चार दिन में जा आइयो किसे बहाने, देख आइयो छोरी राजी है कि ना है। जा आऊंगा, उस तै पहले मेरे ख्याल में तू मन्नै आड़े तै उतार देगी। अपना ढंग तै रह ले। अर साइड देणी चाट गेर दे, फिर धारा का भी टाइम हो। हद होगी माणस, मैं भी ढंग तै ना रहण दूं, थारे परिवार में कोई रहंदी भी कोन्या। तन्नै सलीका की लुगाई मिल रही है जब बात आवे है। के बाट देखे? शौकी आओगा, तेरे ती खाणा लेके आओगा, तन्नै अपने हाथां तै खवाओगा, भूल जा, क्योंकि वो मेरी मुट्ठी में है। अर जड़ै कहूंगी उड़ै बैठेगा, जड़ै कहूंगी उड़ै उठेगा। अर वो के, यो सारा घर मेरी मुट्ठी में है। मेरे तै मत बता किमे भी, क्योंकि मन्नै सारा बेरा तेरे बारे में, तू जितना पाणी में है। चाचा खीनू ने मेरे तै सारी बता रखी है, समझ गई? बहुत अच्छी बात। और तेरे खातर बढ़िया यो रहेगा, मेरा मुंह लागा ना। बहुत अच्छी बात। जो तन्नै पहले तै बेरा है कि मैं किसी हूँ, मेरा स्वभाव किसा है, खेल खेलण में तो बहुत मजा आओगा तेरे गेला। और तन्नै दिखा दूंगी कि इस घर में तू के है और मैं के हूँ। तू नौकरानी है और मैं रानी हूँ इस घर की, समझ गई? एक दाई कहण तै मैं नौकरानी थोड़ा ना हो जाऊंगी। माँ का दर्जा दे रख्या मन्नै। उस चीज का तो फायदा उठा रही है तू। कुछ भी लगा ले, फायदा उठा रही हूँ या कोई गेम खेलण लाग रही हूँ या कुछ भी कर रही हूँ। हाँ, तो ज्यादा दिन तक खेल ना चलै है। अच्छा? हाँ। तू बताओगी? मैं ही बताऊंगी तब। चल, चैलेंज। तू इस घर में 1 साल काट कर दिखा दे। तू 1 साल की बात कर रही है, मैं पूरी जिंदगी काटूंगी। 1 साल तो तेरा कोनी लिकड़ै इब। देखदी जा। सपने में जीण की आदत डाल ले कि तू इस घर में कितने दिन की मेहमान है। और जो ये तेरा ख्वाब है ना महारानी बनण का, नौकरानी ना बना दूं ना तन्नै, तो मेरा नाम भी पुष्पा कोनी। टाइम बताओगा। टाइम काल भी मेरा था, आज भी मेरा है और हमेशा मेरा ही रहेगा। तेरे ते बताने की मन्नै जरूरत कोन्या। और हाँ, अगर इब आड़ै फिलहाल तू नू बैठी है कि शौकी आओगा तेरे ती, तेरे धोरै बैठेगा, तेरी प्यार की दो बात सुनेगा, तो पूरी जिंदगी काट देगी। जब मैं कहूंगी ना कि शौकी बेटा जा मिल ले, तो ही वो तेरे धोरै आओगा, ना तो ना आवे, क्योंकि वो मन्नै हालांकि उसते जन्म ना दे रख्या, लेकिन माँ तै बढ़ के उसते प्यार दे रख्या है। बोल ली, जा इब। जितनी बोली हूँ ना, भतेरा तेरे ती। अर हाँ, इब तो आड़े तै जाऊँ मैं, पर नू मत सोचिए अक मैं कतिए चली जाऊंगी। इब जाऊँ, थोड़ी देर पाछे फिर आ जाऊंगी। खीनू। हाँ साहब। नू कहूँ था मैं, चलो छोरे नै लव मैरिज कर ली तो कर ली, जो अपने सपने थे वो तो धरे के धरे रह गए। पर एक काम करिए, ये गांव आले जिमाने तो पड़ेंगे, छोटा मोटा प्रोग्राम तो करना पड़ेगा। हाँ मालिक साहब, करना तो पड़ेगा मीठा मुंह सबका। हाँ, तो तू न्यू करिए, बिसना हलवाई सै ना, उसने कह आइए, और 10-12 कट्टे चीनी के और पत्ती पत्ती का जो सामान लेना है, मिठाई शिठाई का, वो सारा उसने कह दी, लिखवा के लेके आ जी। ठीक सै मालिक साहब। बुला रे। के बात, सवेरे सवेरे कित? जा रहा था किसी यार दोस्तों के घर जा रहा था। यार दोस्तां धोरै? अरे तू उठ्या 10 बजे करया करे, अरे तू बाहर तै आवे है। तो बाबू ब्याह करया है, उसके चक्कर में पार्टी, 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 पार्टी गेला पड़ रहे थे। अच्छा, आज घूंट ही मार ली के? हाँ बेटा, एक बात बता, अरे बहू ने जो किमे करणा था वो कर दिया था, उसने तो माफी मांग ली थी, अर तू सारी रात बाहर रहा, उसके दिल के ऊपर के गुजरी होगी रे? तो बाबू, वहाँ कहूँ उनकी पार्टी तो देणी पड़ेगी ना, मेरे जी ने साका कर देंदे। और रही बात उसकी, तो घणा दिमाग खराब तो उस्से ने कर राख्या था, जहाँ तो दो पैग लेणे पड़ गए। पार्टी के चक्कर आली बात तो ठीक सै बेटा, पर एक बात बताऊं, तेरे बाप की गाम में इज्जत सै। अगर तू न्यू बाहर बैठ के दारू पीण लग गया ना, तो तड़कै नू कहेंगे, बाप तो हांडै पंचायत में फैसले करता अर छोरा हांडै गाळां में दारू पींदा। अच्छा लगा भाई? बाबू, बैठ जा। एक तो ताता तावळा ना होया कर, अर कुआं महीने 20 दिन में, साल 6 महीने में ले लिए दो पैग तो के फांसी आगी। अर रही बात इज्जत की, तो मेरी वजह तै आज ती ना तो आपकी इज्जत पर कोई आँच आई है, अर ना आपका बाळक कदे आँच आण दे। बेटा, बस या ही उम्मीद सै। देख, वा नई है घर में, उसने तौर तरीके, अपणे घरां किस तरह रहणा सहणा है, किस तरह भी रहवां, वो सारी चीज तू बताओगा, जी सीखेगी। कि भाई तेरी माँ होंदी या भाण होंदी, तो सारे काम आप बता दे उसने, जरूरत कोनी पड़े। तो माँ है तो बाबू, माँ सारी बात आप ना बता देगी, सारी चीज सिखा देगी। मैं तो मानदा नहीं, अगर मेरी माँ चली गई। बेटा, तू तो कोनी मानदा, उसने समझाणी पड़ेगी या चीज। जब तक वा पुष्पा का दिल नहीं जीत लेगी ना, इतने पेटा कोनी भरै बेटा उसका। कोई ना बाबू, समझा दूंगा, ऐसे कह दूंगा, और किमे आदेश हो तो वो बता दे। ना बस, ठीक सै। और बाकी गाळ गुळां में कितै ना बैठा, उड़ै कालर के बैठे थे बैठक में। फिर सांझ नै वारी थी जागे गए, फिर मन्नै उड़ै नींद आगी, सो गया मैं। चल बेरा ना बेटा, इब रात नै तू बाहर रहा है, वा सारी रात टुकुर टुकुर देखती होगी, के सोचती होगी तेरे बारे में, भी आच्छी फंसी मैं तो। बाबू प्यार करे वा मेरे ते, और आच्छी ढाळ समझे है। एक दो दिन का अर आजकल का प्यार ना करे उसते, दिल अर जान तै चाहूँ उसने। ठीक सै बेटा, जा कर ले आराम। हैं? ठीक है। हाँ, किनू? हाँ, ठीक सै साहब। अपणा कर ले तैयारी, जाया सेठ दी। अच्छा, मैं जाके आऊँ एक बार नंदराम कानी। ठीक सै जी। वो थोड़ा पीसे हिसाब किताब वो करके ल्याऊंगा। पुष्पा जी, चाय बण गई तो ल्या दियो, मैं पी ल्यूँगा, फिर मन्नै हलवाई धोरै जाणा है। अच्छा, काम तो तू इसे कर रहा है, तेरे गूदड़े ठा कै ना बाहर फेंक दूँ तेरे समेत। मन्नै के कह दी, के कर दिया इसा? जितना भोळा तू बणन लाग रहा है ना, इतना भोळा तू सै कोना। तन्नै तळे तळे नरी गोभी खोद रखी है। अर मेरे नाम तक तन्नै खूब सोची है, अक इसनै घर तै बाहर कढ़वा दूँ, पर इसा होवै कोन्या। इसी बात मन्नै कोई कोनी करी सै। जिसी तेरी औकात है नी इस घर में, उसी मेरी सै। औकात की बात ना करे, तेरे तरियां ना लाई लुतरी कोना लाती मैं। के बोले तू नई बहू थी, हैं? के हूँ मैं? के कर दिया? अरे तेरा के कर दिया मन्नै? इस घर में बाळक मन्नै पाळ पोस के बड्डे कर रखे हैं, एक माँ का दर्जा दे रखा है, अर तू उसने मेरे प्रति सिखाण लाग रहा है, भड़काण लाग रहा है तू। तो ठीक है तो कही है, के गलत कह दी? फिर अर तू न्यू सोचे है, तन्नै जो मेरे बारे में कहा था उसके आगे गाई है, अर उसके भीतर में तन्नै दिवा दिया विश्वास, अर वा विश्वास करके नै मन्नै घर तै काढ देगी, अर तू भी न्यू सोचे है, तो भूल जाओ इन चीजां नै। इसा मैं होण कोन्या दूं। इस घर में मन्नै पां जमा रखे हैं, अर इन पायां नै मार तै ठाऊं कोन्या। झूठी पैड़ हो ना, वो मिटदी हांड्या करै, और तेरे लखण बाहर कढ़वावेंगे, किन्नू बाहर कोन कढ़वावै तन्नै। मेरे तै ऊंची आवाज में बात ना करे, नीची आवाज में बात कर। इस घर की मालिकण तू कोन्या, वा बहू सै। अच्छा, तू कहणा के चाहवै है, अक मैं इस घर की नौकरानी हूँ? सै, पड़ी दिखै सै। मैं मान लूंगी अक मैं इस घर की नौकरानी हूँ, पर और ना मानते। और तो मन्नै सब इसमें ना एक माँ का दर्जा दे रहे हैं, अक हाँ, एक ये अच्छी माँ है, इन्नै बाळक पाळे पोसे हैं। समझ में आई? या आँखां कै पट्टी बांध रखी सै ना, घणे दिन ना बंधै, खुलदे देर ना लागै। अच्छा। सारयां नै शीशा बरगा दिख जाएगा, पुष्पा किसी सै। धमकी देवै मेरे ती तू, हैं? तो फिर तू देवै मन्नै धमकी? धमकी नहीं, तन्नै मैं चेतावनी दूं हूँ। थोड़े दिन भीतर तेरे गूदड़े नहीं लदवा दूं ना, तो मेरा नाम भी पुष्पा नहीं। पुष्पा, वो तो टेम बतावैगा किसके गूदड़े लदेंगे। औकात म्हारी है, बता दी तेरे तै। और जाणा वा कर लिए। औकात, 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 औकात तो बात कहूंगी। मन्नै मेरी औकात याद है, तू अपनी औकात भूल गया। नौकर है ना, तो नौकर की तरियां रह। तू भी राणी कोनी इस घर की, तू भी दासी सै, याद कर लिए। सारा पाणी आंधी में खराब हो गया, उड़ उड़ कै सारा रेत बड़ गया। बदलना ही पड़ेगा सारा, मोटर चलानी पड़ेगी। फोन, लौकी का? हेलो। माँ, राम राम। लौकी, राम राम बेटा, ठीक सै तू? के बताऊं, बस ठीक ए सूं माँ। के बताऊं, ठीक ए सूं? दोनों बड़ की बात किस तरह? वो मेरे साथ एक टिंगर नहीं रहा करता के, ऋतिक? हाँ। उस गेले किमे बात होगी थी और फिर हाथापाई होगी। मन्ने उसका सिर में मार दिया, उसका सिर पाट गया। कर दिया कबाड़, कर दिया। फिर? के करूं माँ? फेर मेरे तै के है, उन्हें हॉस्पिटल में ले जाओ है, दिखा ले है, ठीक हो जाएगा। माँ, उसका बाबू आ गया था, उसने पुलिस धोरे फोन कर दिया और थाना में हूँ मैं इबे। तो मैंने पुलिस वाला तै बात करी थी, वो नू बोले किमे ले दे के कर ले, और नू कह के 1.5 लाख में छोड़ांगे। 1.5 लाख? फिर कित तै ल्यावैगा तू 1.5 लाख, हैं? मैं कित तै लेके आऊंगा, थम जुगाड़ करो ना किते तै। तू पागल है? अर मैं कित तै जुगाड़ करूंगी? मैं टाटा बिरला का थोड़ा ना हूँ अक मैं इनकी कंपनी, बड्डी कंपनी में लाग रही हूँ अर झपक दे ही इतना दे दूंगी, मेरी तनख्वाह घणी है बड्डी सै। तू किसी बात करण लाग रहा तू? मेरे बस की बात कोनी। 1.5 लाख रुपए छोटी मोटी रकम है? के बेरा कितनी बड्डी रकम है यार, मन्ने कदे सपने भी मन्ने सोची। 1.5 लाख तू मांगे है मेरे धोरे, मैं कित तै जुगाड़ करूंगी? जुगाड़ तो थमने ही करना पड़ेगा, मैं के मैनेजर लाग रहा हूँ किते? करते हो? ना, तू तो मैनेजर ना लाग रहा बेटे, मैं लाग रही हूँ मैनेजर आड़े, हैं? मैं कित तै ल्याऊंगी, सोच तू। अरे नौकरानी हूँ मैं आड़े, हैं? महारानी कोनी आड़े की जो तोड़ कर ना तेरे दे दूंगी रुपये, पेड़ पर लाग रही हूँ आड़े। माँ, मेरी बात सुन ले, मन्ने कोनी बेरा, आज रात तक मन्ने रुपये करके दे दिए, नहीं तो मन्ने जेल में डाल देंगे बिना बात। पर मैं कित तै ल्या के दूंगी, नू तो देख ना तू, मैं काट दिया। हे भगवान, तन्ने सब कुछ सुनी। या औलाद किसी कुपात्र दे दी। अच्छे बढ़िया घरां में काम करण लाग रही हूँ, सही काम चाल रहा है मेरा, पर 1.5 लाख रुपये मैं कित तै ल्या के दूंगी इसने? पर ल्याणे तो पड़ेंगे, ना तो छोरा जेल में चला जाएगा मेरा, और मेरा इसके सिवा सै कौन? ल्याऊंगी क्यूकर? अरे सांझ तै जुगाड़ करना, इन धोरे रुपये मांगूंगी, फिर ये पूछेंगे, "क्यां तै इतना रुपया चाहिए?" नू बता दिए कि मेरा छोरे नू नू कांड कर दिया, फिर तो ये नू सोचेंगे, "इसकी औलाद इसी है, या भी इसी पाओगी।" मेरे ऊपर भी इल्जाम लागेंगे। पर कुछ तो करना पड़ेगा, और आज, आज में करना पड़ेगा, करूँगी कुछ तो। या ओड़ वा कित जा है, और वो भी मुंह ढक के। पानी पीने लग रहे। हाँ बाबू, ले। बस मत पिया, रहने दे। उरा दे। क्या हो गया? वो मधु को मैंने 3 लाख रुपये दिलवाए थे, एक बार ले के दे लिया। वो लिछमा कोनी के? हाँ। उसका प्लाट सै रोड वाला, उसके दे के आने हैं बयाने के। यो काम तो बाबू तने ठीक करया ना, बीच में रामफल फंसो और फिर बेरा ना मट्टी हो। रामफल ने तो लाख रुपये फालतू लगवा दिए थे, पर लिछमा जबान का धणी है, जो अपनी बात रख ली। माणस की जबान की बात हो रहा बाबू, ना आज के टाइम पर रुपया सबके में है। अरे सुना है के स्याणी? वो जो रुपये दिलवाए थे बाबू ने, वो ले आइए। नहीं बेटा, यो प्लाट आला हाथ में आ गया ना, तो 10-12 दुकान लेकर जाएंगे। तो सही है बाबू, क्यों काल हो रहा, मैं दे आऊंगा, बैठ जा ना जा। जाना तो मन्ने ही पड़ेगा। हाँ भाई। क्या तो बात करके आ रहे हो? ठीक है। हाँ, बात करके आ रहे हो। रुपये कोनी अलमारी में। के? रुपये कोनी अलमारी में? हाँ। अलमारी में तो कित जावैं थे? बेरा कोनी, मन्ने तो देख लिए। तने किते और धर दिए होंगे बेड बूड में, किते अदला बदली कर दिया, दाऊ देख ले। ना, मन्ने तो अलमारी में धरे थे, अर इब कोनी उड़ै। एक बार बेटी फिर दाऊ देख ले, कदे कपड़े धोरे दब रहे हो। बाबू देख लिए मन्ने, जब पे थाती बताऊं। तो देख लिए ना, और अलमारी का क्यों नक पंख लाग गए, उड़ गए वहां अपना आप है। उसने किन्नू बोले पड़े। चाचा किन्नू, माए। के बोलते भाई साहब? अलमारी में तो रुपये लिए हैं। ना जी, मन्ने तो पैसे ना लिए। इतने रुपया का चाचा के करेगा? अर लेवै भी क्यां तै गा, वो भी बिना पूछे। भाई नहीं लिए, किन्ने धर दिए हों, पूछण में के दिक्कत है? के बात होगी, क्यां की आड़े मीटिंग जमा रहे हो? किमे हो गया के? माँ, अलमारी में तै रुपये लिए आपने। मैं तो तड़के तो थी ए कोनी, मैं तो बाहर थी, इबे आऊँ। झूठ क्यां तै बोलण लाग रही है? थोड़ी देर पहला गई थी तू तो बाहर ने। हे बेटी, के कहना चाहो तू? अक मन्ने रुपये काढ़े हैं? कौन से जन्म का बदला लेण लाग? मैं या बात ना कहंदी तन्ने काढ़े हैं, पर मन्ने तू जांदी देखी थी। तो जाती देखी तो मैं रुपये लेके गई हूँ के? मैं तेरे पाँव पकड़ूँ, मैं कुछ दिन आड़े रह लूँ तो अपने। बाबू, मैं सच कहूँ हूँ, थोड़ी देर पहला बाहर गई थी और वो भी मुंह ढक के। बस माँ, मन्ने अपना आप तै ही फालतू भरोसा है, इसके ऊपर इल्जाम लाने की कोई जरूरत ना है। अरे या क्यूकर चुप हो जाएगी? इसकी जबान इब लिकड़ी है, इसने तो मौका चाहिए था ना। बेटी, जब तू मन्ने इस घर में ना देखना चाहती तो मैं चली जाऊँ, पर ये झूठे ये डोंडरे मेरे आगे ना करे। तेरे ती बता दी ना मन्ने, चुप रह। समझ में ना आंदी के? कमी अपनी, गलती अपनी, तेरे ती कह के दी, एक भाई ने संभाल के टेक दिए, वो तो धरे ना गए, और किसे पे इल्जाम लाने लागी। बेटा, इसकी गलती बिना, मैं नौकरानी हूँ ना, तो या शक कर सके मेरे ऊपर। माँ। पर मैं चले जाऊंगी आड़े तै, मैं माफ कर दे मन्ने, पर यो इल्जाम कोना सहूं मैं। पर तो रुपये गए कड़े, फिर न्यू तो बता दो। रुपये मन्ने बेरा बाबू कड़े गए। इस घर में मेरे सिवाय और भी तो नौकर हैं। यो खड़ा है चुपचाप है। चाचा, चाचा कह दी, सिर पर चढ़ेगा। तो मन्ने कोन पैसे लिए। तू रुपये बता कड़े धरे हैं। तो मन्ने बेरा कोन कड़े धरे, कड़े कोन धरे। अच्छा, 3 लाख रुपये देख कर नींद डिग्गी। न्यू कह दे ना, अक किते भले मनाए हैं, काम आवैंगे, रुपये बता कित सै। तो एक बकवा ले तो 100 बकवा ले। भतेरी हो लिए मैं हाथ ठा दूंगा, बड्डे इस मैं इतनी ए करया करूं। कित सै? अगर तन्ने रुपये की जरूरत हो ना, तो ऊं ले लिए, हम दे देंगे तन्ने। न्यू बता तन्ने काढ़े। तो बाबू, ले लिए तो देने पड़, चुप है। ऊं ले लिए तो देने पड़ेंगे इसने। देख ले। इब तो फ्री के दिखे थे, ठाए अर बरत दिए। रुपये कित सै? के करण लाग रहे हो तुम? देख ले बेटा। रुपये बता। मैं काम करूँ ईमानदारी का मतलब यो ना है तेरी पकड़ेगा। दिखण लाग रही है तेरी ईमानदारी। घर तै बाहर लिकड़, घर तै बाहर लिकड़। समझ में ना आंदी के? ईमानदारी, ईमानदारी, चाटां तेरी ईमानदारी नै चोर है। बहुत गलत करया थमने चाचा गेल। वो इसा आदमी कोन्या, इतने दिन तै आड़े काम करण लाग रहा है, थमने तो बेरा ही होगा। देख ले बेटा, कितना फर्क है। कितने दिन तै मैं भी इस घर में काम करण लाग रही हूँ, और वो घर तै काढ़ा तो इसके भीतर में आग लागी है। हर जब मैं इस घर तै लिकड़ूं ना तो ये हांसै है कि भैया बढ़िया हो गया, इस घर तै लिकड़ गई। ठीक सै भाई, मैं और किते तो बंदोबस्त करूँगा। मैं गिर पे का। कोई ना बाबू, टेंशन ना ले, जो होणा था वो तो हो लिया। इब आड़े खड़ी खड़ी मुंह कान देखे जागी। बस जबान चलवा लो कितनी है। और बाबू आराम कर, मैं करूँ फोन। प्लाट की टेंशन मत लो, जब जबान दे रहे हो ना तो प्लाट अपना ही होगा। आज तक सुई का नुकसान कोनी है। अब 3 लाख रुपये घर तै चले गए पहली बार, वो भी लापरवाह तो हमें ना, संभाल कोन राखां। क्या हो गया इब? गलती करे और ऊपर तो मुंह बना के बैठ जाए इब। मुंह ठीक बनाऊं हूं मैं? मेरी बातां पर थम भरोसा ए ना करते। तो भरोसे के बिना भरोसे की कौन सी बात सै? तेरे ती यार एक जिम्मेवारी का काम दिया था तेरे पर, वो ना होया। मन्ने तो संभाल के धरे थे रुपये, ठीक सै। तो फिर जादू मार दिया के किसे ने? और मन्ने बेरा चले गए अपना आप। नहीं, मन्ने बेरा है रुपये कड़े गए हैं। बेरा है, बेरा है। इब समझ में आ गई मेरे। के समझ में आ गई? के बेरा है तने? मन्ने भी बता दे, किमे ज्ञान हो, पागल हूँ मैं तो, बावला हूँ। ब्याही आ रही मैं, अड़े भाज के ना बड़ रही, समझ गए? तो भाजण की कौन कह है? कित गए फिर? जब मन्ने बता दी ना रुपये कड़े गए, फिर थारा छो उठेगा। अपनी चोंच ने बंद रखेगी तो ठीक रहेगा फिर। ना मेरा छो बहुत भुंडा है, तने इस बात का भली भांति बेरा है। बस लुगाई नू ए दाबणी आवे है। हाँ, दाब ली, काट दी मन्ने तो, फांसी पे लटका दी ने। बस जबान जबान आवे है मारणी, एक बेला तो लंबी जबान है, कितनी ए चलवा लो इस पे। गलत तो चाल दी ना फिर या जबान। गलत तो चाल है या, ठीक कद चाल है, न्यू बता दे। गलत चाल है, क्योंकि थारे ऊपर है ना पट्टी बंध रही है। पट्टी बंध रही है, पट्टी उस दिन बंधी थी जिस दिन तेरी गेल्या ब्याह करया था। मन्ने थोड़ी बेरा था तेरा दिमाग इसा है, इतना एडवांस चाल है। आंदे लागी घर क्यां ने कहने। मन्ने पहले ही दिन फैसला ले लिया था, ठीक सै, ने दबा दे उल्टी, चल जा काम। मन्ने ना बेरा था मधु, अक प्यार का यो सिला मिलेगा मन्ने। के कर दिया मन्ने सिला ने? अरे मैं तो अपना आपे फंस गया, घर क्यां ती भी कहने का कोनी इब तो। किसका पल्ला ला दिया? न्यू कहेंगे अपनी मर्जी से ब्याह करके ल्याया था। किसका खोट काटेंगे? मेरा, और वो है मेरा खोट। अच्छा, तो इब इतनी कमी दिखगी मेरे में? ब्याह करा जब तो ना दिखी थी ये। अरे इतनी तो मैं न्यू सोच रही थी, एक खुशखबरी दूंगी, पर इब मन्ने कुछ ना बताना। मेरे आंख्यां में पट्टी बंध रही थी। और क्यां की खुशखबरी, के है, बता। ना, मन्ने ना बताना इब किमे भी। यार देख, दिमाग खराब मत करे, छो मत ठवावे। पापा बनने आले हो तुम। सच में? तो यार, इतनी खुशी की बात है और तू भड़क बैठान लाग रही। देख, तने एक बात बताऊं मैं, सारी टेंशन छोड़ दे। के हो रहा घर में, के ना हो रहा, बाड़ में जाओ मेरे साला का कोई भी, किमे लेना देना नहीं है, ना तो भड़क ले, ना भड़क मन्ने दिए। देख, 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 आई हंसी आई। अरे यार, न्यू हंसी जा, सारे काम ना चल जा। बाकी थोड़ा ध्यान रखा कर, मैं जा देखूँ यार तने। और तू साचा उठ जा, तने बेरा है। ना बर्दाश्त होंदी मेरे भाई उल्टी पुल्टी चीज। Our new बता दे, मेरी माँ होंदी ना जे इसकी जगह, तो उसके गेल्यां भी न्यू बर्ताव करो, न्यू बोलो। ठीक है। मुंह ना बना, मुंह मत बनाओ, देख। अरे यार, मन्ने तेरे ती कही, मैं भड़क देने लग गया फिर। चल छोड़ दे बे। के खाना ने बता। नहीं, गोलगप्पे। तो चल, चल, पहले गोलगप्पा खाता हूँ। सही में ले चलोगे? आड़े ले आऊंगा, अगर नहीं हो तो मैं सही में। ना, ना, बाजार में ले चलो मन्ने। हाय, न्यू बोले जा कर, तू सारी बातें फूले झड़े। चलो तो इब, बैठे रहोगे आड़े? तो चाल फिर, खड़ी हो। तो आप खड़े हो पहला। चौकी किधर है? राम राम। राम राम। और ठीक ठाक सो? हाँ, ठीक ठाक। के बात, फोन फान भी ना करते? ले बेटा, ये बैग में। मैं तो ऊपर जा रही। हाँ, ठीक कहण लाग रही है। कित सै मेरी बेबे? भीतर सै भाई, वो आराम करण लाग रही है। ले, मैं बुला के ले आऊँ। हाँ, बुला ले एक बार। हाँ जी, बोल दे एक बार। कई दिन हो गए मन्ने भी मेरी भाण ते मिले, और थम तो फोन फान कोनी करते मौसा जी, क्या बात है? फोन तो मैं मखा सौखी कर लेंदा, मधु की बात हो जाए। ना, कड़े बात हो जाए, कोई बाई चांस एक आधी बार फोन कर ले तो करते। ठीक सै के? ठीक सै के मधु? राम राम भाई। तुम ठीक सो ना? हाँ, बढ़िया। तन्ने देख के जमा बढ़िया हो गए। हमने तो ना खुशखबरी मिली। हाँ। तो कोन्या हमें मिली। अच्छा, चाय पियोगे, कॉफी काफी के पियोगे? ल्या दूंगी। क्यों दुखी हो सो? दो घड़ी बतला लिया, इतनी दूर तो चाल के आए सां, चाय कॉफी तो पींदे रवांगे। कौन है? लोकेश हूँ भाई मैं। के करै आड़ै? मेरी माँ नौकरी करे उरे। अरे यो के है? दवाई मंगाई थी माँ ने की। और अंदर। ए, कौन सी माँ? कौन है तेरी माँ? पुष्पा। झूठ तो नहीं बोलता है? इब्बे देख लिया ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। ना भाई, मैं क्यां तै झूठ बोलूँ था, पूछ लियो माँ तै। कोई इस पुड़िया में के है, न्यू बता। भाई, माँ ने दवाई मंगाई थी, वे है ये। जान तै मार दूंगा, तो दोबारा दीख भी गया ना इस घर के लोग धोरै। देख लिया होगा। और मौसा जी, सारे घर परिवार राजी है ना? जम्मा ठीक है भाई, जम्मा। और खेती बाड़ी गोदी? जमाई जी भी आ गए। राम राम साहब। राम राम। क्या? अरे, इसने क्यां तै लेके आया तू? इसने क्यां तै लेके आया तू? कौन? आड़े इसका क्या काम है? ये चोर है, चोर, एक नंबर का। इतने रुपये खा गया, फिर तू बेटा इसने भीतर ले आया, निकाल इसने बाहर। यो तो थारे घर का नौकर है, थम। अरे चोर। किसा नौकर, चोर सै एक नंबर का। ठीक है बाबू, चोर है यो। इसका इनाम मिला इसने चोरी का, जो मन्ने घर तै बाहर काढ़ा। फिर बेटा आज क्या हो गया? आज तू इसने उल्टा क्यों ले आया घर में? इन्हें काढ़ के धक्के मारियो, जब तक इधर 3 लाख चुराए थे, अरे और बड़ी चोरी करेगा यो। कर लेगा, 3 की जगह 30 लाख की भी चोरी कर लेगा ना, वो भी सहन हो जाएगी। पर बात तो मन्ने आप तै करनी है। के खोट था म्हारा? के गलती थी म्हारी? तू न्यू क्यूकर बात करण लाग रहा? मैं तेरी माँ हूँ। हाँ, सगी माँ कोना, तो पाल पोस के मन्ने तू बड्डा कर। बस कहना है आसान है। माँ, माँ शब्द का मतलब के होवै, बेरा भी है? सोचा, कदे विचार करे? तो किमे बात भी। जरूर इसने कोई पट्टी पढ़ाई है। के पढ़ा के लाया तू मेरे बेटे ने पट्टी? चुप है, सांस मत पाड़े। मेरे तै न्यू किस तरह बात करण लाग रहा है जोगी? हमने के कमी छोड़ी थी, एक बार न्यू बताइयो। बाबे, आज सही कर रहे हैं ये। आगी होगी तेरी असलियत आगे। ठीक है स्याणी, तन्ने इतने दिन कही मेरे ती, मन्नै गोळ नहीं करी तेरी एक भी बात पे। अर बाबू, इसमें चाचा का कोई खोट ना है, वो तो भला हो इस भला आदमी का। जे आज यो ना होंदा ने, तो बाबू अनर्थ हो जांदा, इस ढूंढ का नाश हो जांदा। होया के है, कोई बताओगा? के बात भी हुई होगी थारे घर में? के बात सै बेटा, बता ने। या बात तो बाबू या ही बताओगी, जो अपणा आप नै मेरी माँ कह है। मैं के बताऊं? के बात सै पुष्पा, बोल ने। ले, कोई लोकेश था, अपणा आप नै तेरा छोरा कह था, अर या दवाई दे गया है। इब भी किमें याद ना आई के? बोल नै इब। हैंग हो के क्यां तै खड़ी होगी इब? या पुड़िया में इस घर का वारिस नै मारणा चाहो थी ना? हाँ, हाँ, मैं इस घर का अस्तित्व खत्म करणा चाहूं थी, क्योंकि मैं नू चाहूं थी अक मेरा बेटा इस घर में मालिक बण के रहे। इस घर में वारिस पैदा ना होणा देणा चाहूं थी, क्योंकि वारिस पैदा हो जाए तो सब कुछ तो उसे के नाम होवे। अर यो खीनू भी मन्नै घर तै नुए कढ़वाया था, ताकि इसनै तो मेरा बेरा लागण लाग गया था। नुए चोरी का इल्जाम लगवा के अर मन्नै बाहर काढ़या। अर वे पैसे मन्नै चोरे थे, मेरे बेटे ती देण ती। उसके हाथ कुछ कांड हो गया था, तो जा मारे उन्हें पुलिस पकड़ लेगी थी। अर मैं नू चाहूं थी अक मैं इस घर में मालकिन बण जाऊं, अर मेरा बेटा, अर मारणा तो मैं इसनै भी चाहूं थी। अर या जो माँ बणन आली है, अर इसनै तेरा स्वभाव भी बदल दिया। पर हमने तो कदे गैर ना मानी, तन्ने के करया? हमने के खुशी कोनी दी तेरे ती? जो भी तन्ने मुंह तै मांग्या ने, वो दिया। अर मेरे बेटे ने हमेशा तेरे में अपनी माँ देखी, अर मन्ने है ने, तो हमेशा बड़ी भाण मानी थी, कदे इस घर की नौकर कोनी समझी। अर तन्ने यो सिला दिया। अगर तन्ने यो घर ए चाहिए था या जमीन चाहिए थी, एक बार मांग के देख रे, हम दे द्यां हंसदे हंसदे। पर तन्ने या के सोची, इस घर का वंश मिटा दूं? सौखी, इसने कह दे मेरी नजरां दूर हो जाएगी, नहीं मेरा हाथ आज खून हो जाएगा। अर खीनू, हो सके तो हमने माफ कर दिए, हम तन्ने पिछाण कोनी सके। मालिक साहब, माफी मांग के मन्ने शर्मिंदा ना करो। पहले भी ईमानदारी तै काम करया था, इब भी आपका घर में ईमानदारी तै काम करूंगा। तो बाहर लिकड़ ले। चाचा, जै तू ना होंदा ना, तो नाश हो जाना था इस घर का। कोई बात नहीं। मन्ने भी माफ कर दिए, धक्के मारे हैं तेरे। कोई बात कोना, जो किमी समय करवाओ, जो किमी हो है। मधु बेटी, गुनहगार हां, हम तन्ने भी कोनी समझ सके। तन्ने आई थी ना, जितने हमें सच्चाई दिखाने लगी थी, पर म्हारी आंख्यां पर्दा पड़ रहा था। कोई ना बाबू, इब समझ में आ गई, वा भी बड़ी बात। कह्या करै, जागो तब सवेरा। चलो, इब तो समझ में आई थारे। तो रिश्तेदार के में चाय पानी पिया के नुए बैठे हो जबकि। क्या हो गया जब्बे तो? जब्बे तो ठीक है। तमने तो हम लेंदे मुकदमे में घेर दिए। चाचा। मैं मरिंडा ले आऊंगा हल्के।